कवर्धा के एक ठा घोटाला ल तो सुनेच होहू कि कवर्धा म 7 करोड़ के धान ला चूहा मन यानी मुसवा मन ह खा दे कहिके सुने होहू। त हमन वही धान संग्रहण केंद्र म हमन देखे ला हन कैसन मुसवा ए, के हजार मुसवा ए, जेन ह 7 करोड़ यानी कि 22,000 क्विंटल धान ला खाए करके। देख सकत हो, हमन ए चारभाठा संग्रहण केंद्र म हन, धान संग्रहण केंद्र म, लेकिन हमला तो यहाँ एको ठा मुसवे नहीं दिखत हे, ना तो एको ठा दीमक दिखत हे, कुछु नहीं दिखत हे। अतका बेर के हो गे हमन ला, 1-2 घंटा हो गिस होही हमन ला आए, एको ठा एमे ना तो मुसवा दिखत हे, कुछ भी नहीं दिखत हे। अउ बिला मन म भी चेक कर देथन, त बिला मन ह पूरा खाली नजर आथे। सोच सकत हो, अधिकारी मन के एकदम गैर जिम्मेदारी वाले बयान आहे कि सब 22,000 क्विंटल धान ला मुसवा मन ह खा दे करके। तो वही मुसवा ला हमन खोजे ला हन दादा, कैसन मुसवा ए देखे ला हन हमन, लेकिन अतका बेर के हो गे देखत हन, हमला अभी तक दिखते नहीं है। यहाँ जे बिल हवे, बिल ला देखथन हवे कि नहीं करके, देख सकत हो, कुछ भी नहीं है, पूरा खाली है, यहाँ पे एक भी मुसवा नहीं है। तो कैसन मुसवा रहिस होही, का हाथी बड़े बड़े अतका मुसवा रहिस होही?